छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। धमतरी जिला के कुरुद विकासखंड के ग्राम पंचायत कुसमर्रा के एक ग्रामीण परिवार सरपंच के ऊपर दबंगई के आरोप लगात हुए कलेक्टर जनदर्शन म पहुंचे रहिस। जिहां मामला ला गंभीरता से लेके धमतरी कलेक्टर रजत बंसल ह जांच कर कार्रवाई के आश्वासन दिए हे। मोर बहुत बड़े समस्या हे भाई, मोर घर दुआर, मोर खेत खार सब एहे होगे, मोर कर कुछ नहीं, मोर रहे बर घर नहीं हे, मोर रहे बर जगह नहीं हे। जी। हाँ, मोर जो जगह रहिस ना, जमीन रहिस हे, रजिस्ट्री होए हुआ जमीन ला सरपंच अपन घर बना डरिस, अउ ओकर जो बचे हुए रहिस ना, तेला जेकर करन में जगह ले रहे हों, ओकर बर आवास उठात हे। ओकरे बर, जेकर करा ले, तेकर बर आवास उठात हे। हमन ले हवन वो जगह ला, त वो बेच डरिस, त ओकर तो कोई हक नहीं हे वो जगह में। जी, जी। तो आप मन के पास में कुछ कागज तो ही लिखा पड़ी है जमीन पूरा कागज हवे भाई, हमन पूरा कार्यवाही। ले नहीं, बतानो, बाद में देख लब। तो ये कागज में पूरा कार्यवाही चलत हे, अउ हमन ह ना वहाँ तहसीलदार पटवारी कर भी जा जाके पूरा कागज ला ना, हमन ह जैसे कागज ला ओकर कर पेश करथन ना, तो ओमन पैसा भी देथन हमन सब, हेला पटवारी ल भी देहन अउ तहसीलदार ला भी देहन। तो वो ज्यादा पैसा वाला हरे, अपन ज्यादा पैसा दे के काम ला, हमर कागज ला आगे नहीं बढ़ात अब तक से। तो कहीं न कहीं राजनीतिक द्वेष के चलत ये सब करत हे। राजनीति के हे से कुछ नहीं है, हमरे सगा हरे, हमर भांचा हरे वो ह। बाकी सरपंच एमे का चाहत हो आप मन ह? हम चाहत हन हमर जो जमीन हे ना, वो उठात हे, तो वो घर हो फूटे वो ह। ओला स्टे लगाए जाए ओमे? स्टे लगाए जाए। अउ वो जमीन जैसे आप मन ले, तो आप ला मिलना चाहिए। हमला मिलना चाहिए। आज कुछ ग्रामीण आके कोसमर्रा के सरपंच के खिलाफ कुछ अनियमितता की उन्होंने पुष्टि की है, तो हम लोगों ने उनका कागज़ रख के और संबंधित एसडीएम को जांच करने के निर्देश दिए हैं और जैसा भी मामला सत्य सामने आता है, उस पर नियमानुसार कार्रवाई करेंगे। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।